लगातार छत्तीसगढ़ में बलात्कार के जेन दुर्घटना होए हे, सरकार इतना निर्लज हो गए हे कि आपके शराब बर ऐप बनाए, कि आप ला अगर ऐप बनाना है तो समस्या निवारण बर है। शराब ह बोहावत रहिस हे, अब वो ह सैलाब बन चुके हे। अब घूमत हे, आज ओखर प्रति एला बिल्कुल के मन ला समय नहीं मिलत हे, लेकिन आज छत्तीसगढ़िया मन दर दर भटकत हे। नहीं, कैसे उद्योगपति मन ला, बाहर के व्यक्ति मन ला पूरा ये रमन सरकार के राज्य में और ये पूरा छत्तीसगढ़ ला। परदेसिया मन हा का तो हमन के बाप हरे का कि तुमन एला 50 लाख, 1 करोड़, 10 करोड़ और छत्तीसगढ़िया मन का, छत्तीसगढ़ में कुछ नहीं कि लोटा मन ला आज तुमन अतना बढ़ावा दे हो और छत्तीसगढ़िया मन ला शराब पिला के मान, छत्तीसगढ़िया मन आवाज उठाही तो ओला दबाना चाहत हो। नहीं करत रहे हो। और आप रेस्टोरेंट वगैरह मन में भी आप मिले के जब घोषणा करत हो, तो आप मोला बताओ, बेटी बचाओ 1000 रुपया मिलत करके, लेकिन मैं वही महतारी मन से सवाल पूछत हूँ मैं, हाँ, का 1000 रुपया से आपके घर चल जाथे का? पी के लॉलीपॉप दे के कैसे बरगलाए जाथे? रोजी सही तनख्वाह, सही मेहनत के ओला पैसा काबर नहीं देव? आज केंद्र में बैठ के आज ये मन ह रोटी सेके के जेन बूता करत हे, घर घर दारू पहुंचाए के ये मन ऐप बनाए हे, तो ये मन घर घर जैसे महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जात पात के करो विदाई। छत्तीसगढ़िया भाई। जात पात के करो विदाई। छत्तीसगढ़िया भाई भाई। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी, मैं हरीश कुमार साहू और आप सब झन के एक बार फिर से स्वागत है सी टाइम से इसका। संगवारी, जैसे कि आप मन ला पता होही, जो मोबाइल ऐप में मनपसंद ऐप, जेमा घर बैठे जो शराब प्रेमी है, मदिरा प्रेमी है, ओ मन ला घर बैठे जो अपन मनपसंद शराब मिलही और ओमा ओकर रेट भी पता रही और कौन से भट्टी मिलत हे और ओ भट्टी में जैसे खत्म हो गए तो नेक्स्ट भट्टी में कौन से भट्टी मिलही, ओ सब ला जो हमार जो साय सरकार जी है, ओ ह नया ऐप निकाले, मनपसंद ऐप, जेकर माध्यम से जो मदिरा प्रेमी है ओकर बारे में सोचे गए हे। त एकर जो है हमार छत्तीसगढ़िया क्रांति सेना ओकर विरोध करत हे। त हमार साथ देख सकत हो, पूरा हमार छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सबो भाई मन सब मौजूद हे। त एकर मन के का कहना है, एकर मन से गोठ बात कराबो। त देख सकत हो सब भैया मन हे मौजूद हे। जी भैया, जय जोहार भैया। जय जोहार। आप मन के परिचय बता दे। जोहार छत्तीसगढ़, मैं जागेश्वर वर्मा, छत्तीसगढ़िया क्रांति सेना जिला अध्यक्ष भिलाई दुर्ग। जी। जी, सबले पहले तो भैया आप मन ला जय जोहार हे। जोहार। जैसे कि आप मन ला पता चले हे कि अभी जो सोशल मीडिया में पूरा वायरल चल, सब न्यूज में भी आ चुके हे, जो साय सरकार है वो मतलब मोबाइल ऐप, मनपसंद ऐप, जेमा घर बैठे आदमी ला शराब में जो शराब प्रेमी, जो मदिरा प्रेमी व्यक्ति मन हे, ओ मन ला शराब मिलही घर बैठे, त ओकर बारे में छत्तीसगढ़िया क्रांति सेना के का राय है, का बोलना चाहते हैं? ये तो ऐसे बात हो गए है कि आप मनपसंद ऐप जी। छत्तीसगढ़ में आप देखहू, लगातार देखहू, हर क्षेत्र में समस्या है। नाली जाम से लेके रोड नहीं बने हैं, सड़क टूटे हुए हैं। हमर पुलिस प्रशासन की व्यवस्था ला देखहू, अभी लगातार छत्तीसगढ़ में बलात्कार के जेन दुर्घटना होए हेवय, घटना होए हेवय, तो ऐसन चीज के समस्या के निवारण बर आप ला ऐप नहीं मिले। जी। लेकिन यहाँ के सरकार इतना निर्लज हो गए है कि आपके शराब बर ऐप बनाए जात हे। जी। आप ऐप ला देख के जान सकथो कि कहाँ पे का शराब है, कहाँ पे का शराब मिलत हे, कहाँ पे का खत्म हो गए हे। जी। तो सरकार ला ये चीज में ध्यान देना चाहिए और हमर मन के कड़ा विरोध है कि आप ला अगर ऐप बनाना है तो समस्या निवारण बर ऐप बनाओ, जी। शराब बर ऐप मत बनाओ। अभी लगातार देखा जात है कि मतलब जो छत्तीसगढ़ में अभी अपराध है, मतलब बहुत बढ़ चुके हैं, हर चीज के अपराध, छत्तीसगढ़ अभी नंबर 1 में आ गया अपराध क्षेत्र में। और जो कि जैसे कि आप मतलब पता होय कि जो हमारा पूरा भारत देश है, ओमा छत्तीसगढ़ राज्य शराब बिक्री के नाम से नंबर 1 में है, जो छत्तीसगढ़ मतलब नंबर 1 में चलत है। ओला जो कि जो सरकार है, जो हमार नया सरकार है, ओमन अउ मनपसंद ऐप के माध्यम से अउ मतलब पूरा घर बैठे, जैसे कि आप मन सुने हो कि घर बैठे कि कपड़ा मंगाथे, जूता चप्पल मंगाथे, अन्य सामग्री जो कि घर बैठे आप मन ऑनलाइन के माध्यम से मंगाथे। लेकिन अब जो है शराब ला भी जो कि मतलब शरीर के लिए हानिकारक है, ओला तक भी मतलब घर बैठे मतलब मंगा सकत है, अपने घर में ला के छोड़ जी। का होथे, आपके मैं थोड़ा सा ज्यादा लंबा समय लूहूँ। जी। अब देखो, शराब के नाम से छत्तीसगढ़ नंबर 1 में है। जी। और शराब के जो नंबर 1 है, आज जो शराब ह बोहावत रहिस हे, अब वो ह सैलाब बन चुके हे। अब ओला सैलाब बना के जेन छत्तीसगढ़िया मन हे, तेन ला बोहाए के बूता चालू होवत हे। आप देखो, एकर से पहली जब भाजपा के सरकार रहिस हे, तो महिला कमांडो बनाए रहिस हे कि कोनो नशा करके तमाशा मत करे गली मोहल्ला में, ऐसे करके, है ना। ओकर बाद में भूपेश बघेल, जेन ला हमन छत्तीसगढ़िया नेता किथन कांग्रेस के, वो ह शराब के विरोध करिस कि मैं दारू भट्टी बंद कराहूं करके गंगा जल के कसम खाइस। तो जनता ह भाजपा ला हरा के कांग्रेस ला सत्ता में लइस। लेकिन वही भूपेश सरकार ला घलो देख लो आप ह, वो 1% के दारू के भट्टी ला बंद नहीं करिस हे, अलग से दारू भट्टी के संख्या बाढ़ गे। जनता ओला भी देख के अभी गद्दी से उतारे हे, फिर भाजपा आए हे। और भाजपा के चरित्र ला आप देख लो, जेन बोलथे ओमे ओमन ह काम करे नहीं। आप देख लो, पहली महिला कमांडो बनइस, वही शराब के नीति ला खत्म करे बर। और आज आप देख लो, ऐप बनाथे, सड़क में जेन ढाबा हे, जेन रेस्टोरेंट में हे, तेमे आप ला शराब मिलही कि कहाथे। जो अउ सूचना मिले ओमा, जो कि शराब रेस्टोरेंट में, ढाबा में तो खैर मिलथेच हे, लेकिन जो अभी जो नए नए रेस्टोरेंट हे, सब जगह मतलब शराब मिलही। जी। वही कहना है मोर कि आप ला ढाबा में मिलत रहिस बिना लाइसेंस के, जी। फिर भी आप कोई एक्शन नहीं करत रहे हो। अब आप रेस्टोरेंट वगैरह मन में भी आप मन चाहा शराब मिले के जब घोषणा करत हो, तो आप मोला बताओ, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ बोलथो, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ बोलथो। आप मोला बताओ, जब आप ला रेस्टोरेंट मन में शराब मिले के चालू हो जाही, आप ला जगह जगह ढाबा में शराब मिले के चालू हो जाही, तो इहाँ तो अइसने अपराध ह बाढ़त हे, महिला मन के इज्जत ह नी बाचत हे, हमर दीदी महतारी मन के इज्जत नी बाचत हे। तो शराब जब आप रेस्टोरेंट अउ ढाबा अउ जगह जगह जब दे के चालू करहू, तो आप मोला बताओ, ये सरकार से मैं पूछना चाहत हूँ कि ऐसे कौन सा हमर दीदी महतारी मन के इज्जत अउ आबरू ला आप बचा सकथो? अउ बेटी बचाओ बेटी पढ़ाओ बोलथो, बेटी पढ़ाए बर आप ह 8वीं तक के शिक्षा ला फ्री करके रखे हो। पहली के सरकार भी इही करिस, आज के सरकार भी इही करत हे। 8वीं तक के जब आप फ्री के शिक्षा देवत हो, तो हमर लइका मन ह 8वीं ला ले पढ़ लिस, पास हो गे, 9वीं के बाद में ओला नाम लिखे नहीं आए, तो 9वीं, 10वीं, 12वीं ला ले दे करके पढ़िस। तो आप, ये मैं सब्बो छत्तीसगढ़िया मन से सवाल पूछत हूँ कि आप बताओ कि आपके लइका जब 8वीं फ्री में पास हो गे, 9वीं, 10वीं ला ले करके पढ़त, ले दे करके, तो आप ओकर से कैसे उम्मीद लगाओ कि वो इंजीनियर, डॉक्टर या कोनो साहब बन सके? तो कोनो भी राज्य के अगर वहाँ के लोगन के अधिकार ला खत्म करना है, वहाँ के लोगन के विचार ला खत्म करना है, तो या तो आप ओला नशेड़ी बना दो, या तो ओकर शिक्षा ला खत्म कर दो। अउ आज ये काम ला दोनों सरकार करे हे, कांग्रेस रहिस तभो, अउ आज भाजपा हे तेन तो अउ अत्याचार कर दे हे, निर्लज हो गए हे एकदम ज्यादा। जी, बहुत बहुत धन्यवाद भैया। ओए साइड भी भैया मौजूद। जी भैया, आप मन के परिचय बता दो। जोहार छत्तीसगढ़, मोर नाम पूरन साहू, जामुन नगर अध्यक्ष जी। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के। जी भैया, यहाँ पे हमन ला एक अउ मतलब मैं इसे सुने हूँ, जो बिलासपुर है, बिलासपुर में वहाँ के मतलब जो महिला ओमन ला फ्री में शराब दे जाही, यहाँ तक कि भी मतलब न्यूज आहे, तो ओमा आप मन के का ख्याल है? देखो, सबसे पहली बात तो ये दोनों कांग्रेस और भाजपा के आज जेन रणनीति चलत हे छत्तीसगढ़ में, सबसे पहले तो छत्तीसगढ़ के युवा मन ला बेरोजगार करे के प्रयास चलत हे, और साथ में आज 1-1 हजार रुपया दे के आज महतारी मन ला आज जेन तरीका से आज एमन मजबूर कर दे हे कि कंपनी मन में जाके काम करे में और ओकर मन के हाथ में मोबाइल पकड़ाए के मजबूरी कर दे हे। ये दोनों कांग्रेस और भाजपा जेमा एमा रणनीति के तहत में काम करत हे, आज छत्तीसगढ़िया मन ला पूरा आज एमन कर्जा में डुबो के और एमन राज करत हे। ये दोनों पार्टी ह काम करत हे। आज देख लो, पूरा युवक मन, पूरा जितना युवा हमर भाई मन हेवय, आज पूरा बेरोजगार घूमत हे। आज ओकर प्रति एला बिल्कुल सोचे के एमन ला समय नहीं मिलत हे, लेकिन आज छत्तीसगढ़िया मन दर दर भटकत हे। और ये दारू के जेन मुहिम चलावत हे सरकार ह, आज कहीं न कहीं पूरा आज हमर छत्तीसगढ़िया मन ला अपन कब्जा में करके ये मन ह रणनीति के तहत आज पूरा खोखला करे जात हे छत्तीसगढ़ ला। और ये छत्तीसगढ़ में एमन राज करे बर एमन बाहर बाहर से व्यक्ति मन ला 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 के रोजगार में लगात हे और छत्तीसगढ़िया मन ला दारू पिला पिला के ये मन ह अपन राज रोटी सेकत हे। जी, अभी हमन कहीं भी, मतलब, कुछ भी, कहीं भी जगह देखथन, हर जगह बाहरी आदमी, परदेसी मन के राज हे। अउ चाहे आप मन कंपनी में लेके हो या कोई भी जगह हो, मतलब, जो बाहरी आदमी हे, जो परदेसिया मन हे, उही मन राज करथे। अउ बाकी जो लोकल, जो हमर छत्तीसगढ़िया भाई मन हे, वो मन उही मजदूर के मजदूर हे। अउ आने वाले परदेसिया मन आके यहाँ राज करके अपन कई संपत्ति बना दिस। देखो, सबसे पहली बात तो छत्तीसगढ़ राज्य जब बनिस हे, तो छत्तीसगढ़िया नेता बनाइस हे, मगर ओला एक मोहरा के तौर पे रखे रहिस हे। लेकिन अब देखो, फिर एके पंचवर्षीय छत्तीसगढ़िया मन बैठे रहिस हे, ओकर बाद दूसरिया पंचवर्षीय में जे रमन सरकार आइस हे, अउ जैसे ओकर गद्दी में बैठे के बाद में छत्तीसगढ़ में कैसे राज करना है, कैसे उद्योगपति मन ला बढ़ावा देना है, कैसे उद्योगपति मन ला, बाहर के व्यक्ति मन ला छत्तीसगढ़ में पनाह देना है, येला पूरा ये रमन सरकार के राज्य में अउ ये पूरा छत्तीसगढ़ ला जेन उद्योग घोषणा करे के जेन रणनीति अपनाइस हे, एला रमन सरकार के तहत अउ ओखर राज्य शासन काल में ये छत्तीसगढ़ ला पूरा उद्योग घोषित करे गे हे। जी, अभी जो न्यूज़ चलत हे, जो मनपसंद ऐप, मतलब जो शराब के नाम से, मतलब डायरेक्ट ना लेके, जो ऐप के नाम भी रखे के मनपसंद ऐप, जेमा जो हमर, मतलब जो 18 साल के कम उम्र के जो भाई मन हे, युवा भाई मन हे, वो मन घर बैठे से, मतलब शराब मंगा के शराब के सेवन करही, त मतलब का बोलना चाहत हो ओकर, जो बीजेपी, जो साय सरकार के जो नया ऐप जो लॉन्च करे हो, वहाँ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के का कहना है, का विरोध करत हो आप मन? देखो, हमेशा छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जोहार छत्तीसगढ़ पार्टी ह एखर घोर निंदा करत हे अउ घोर विरोध करत हे, अउ हमेशा छत्तीसगढ़िया मन के लड़ाई लड़त हे अउ छत्तीसगढ़ राज्य बर लड़ते रही अउ हरदम लड़ते रही। हम अपन जान दे बर तैयार हन। अगर ये छत्तीसगढ़ के सरकार अउ ये केंद्र सरकार जेन आज बड़े-बड़े घोषणा करथे, आज केंद्र में बैठे हे, आज ओखर मुंह काबर बंद हे? मैं ये पूछना चाहूँ मोदी से, आज ओखर मुंह काबर बंद हे? आज युवा मन दर-दर भटकत हे, ओखर विषय में एमन ला सोचे के समय नहीं मिलत हे। आप सोचो, घर-घर दारू पहुंचाए के एमन ऐप बनाए हे, तो एमन घर-घर जैसे एमन ह अभी 1-1000 रुपया ला एमन घोषणा करिस हे, 1-1000 रुपया हमन महतारी मन ला देबो, ऐसे कहिके, तो ओला काबर मजदूर के पक्ष में एला बात ला नहीं रखे कि मजदूर मन ला सही रोजी, सही तनख्वाह, सही मेहनत के ओला पैसा काबर नहीं दे बर एला घोषणा करे? आज केंद्र में बैठ के आज ये मन ह रोटी सेके के जेन बूता करत हे, एला हमेशा छत्तीसगढ़िया क्रांति सेना एकर विरोध करत हे और हमेशा करते रही। जी, बहुत बहुत धन्यवाद। युवा मन हे, ओमन ला जो कि मनपसंद सबके मतलब सपना रहिथे कि मनपसंद ओमन ला रोजगार मिले, ओकर हिसाब से पढ़ाई लिखाई भी करथे, अपन सालों मेहनत भी करथे, ओकर बावजूद भी यहाँ पे जो हमर छत्तीसगढ़ के युवा भाई मन हे, ओला मनपसंद रोजगार न मिलके मनपसंद शराब मिलत हे। जी। ये छत्तीसगढ़िया मन के अउ छत्तीसगढ़ के दुर्भाग्य हे कि आज यहाँ हर चीज ला फ्री में देके हमर वोट ला तो खरीद लेथे, लेकिन हमर विकास नहीं करे। आप देख लो, 1000 रुपया हर महतारी के खाता में जात हे, वो महतारी मन अतका खुश होवत होही कि मोला 1000 रुपया मिलत करके, लेकिन मैं वही महतारी मन से सवाल पूछत हूँ मैं, हाँ, का 1000 रुपया से आपके घर चल जाथे का? आज देख लो, हर क्षेत्र में महंगाई, दाल के रेट ला देखो, जेन 100 रुपया में 4 किलो मिलत रहिस, आज 170 रुपया रेट में हेवय दाल हा। आपके खाए के तेल ला देख लो, 12% टैक्स रहिस, आज 30% वाला टैक्स करके ओकर रेट कतका बाढ़ गए हे, तेल ला देखो। अउ 1000 रुपया से महतारी मन अगर खुश होवत हे, तो एमन ला ये बात में दुखी घलो मनाए लगही कि आप 1000 रुपया लेत हो, लेकिन अपन लइका बर रोजगार नहीं मांग सकत हो। अगर आपके लइका ला रोजगार देही, आपके लइका 20,000 रुपया कमाही, तो आपके घर ओमे ज्यादा शानदार चलही, ना कि वो 1000 रुपया फ्री के पैसा में। तो आप सबो छत्तीसगढ़िया दीदी महतारी मन ला सोचे लगही ये विषय में कि आप ला फ्री के लॉलीपॉप दे के कैसे बरगलाया जात हे और आपके वोट के कौन से स्तर में इस्तेमाल करे जात हे। यहाँ के लइका मन बर रोजगार नहीं है, लेकिन बाहिर ले रोजे आके यहाँ पे नौकरी लगत हे। यहाँ के शिक्षा ला खा बैठिस, यहाँ दरवाहा बना दिस हमर लइका मन ला, अउ हम तभो ले पार्टीवादी, समाजवादी बन के बैठे हन। तो आप ला ये सोचे के बेरा हेबे। मोर सबो छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन से अनुरोध है कि आवव छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी संग जुड़व अउ छत्तीसगढ़िया मन के भविष्य ला तय करो। जोहार छत्तीसगढ़। जोहार। के नाम? मोर नाम भूपेन बंछोर है। जी। जोहार छत्तीसगढ़। फर्स्ट बात मैं ये बोलना चाहूँ, मोर आपके चैनल के माध्यम से जितना भी मोर वीडियो ला देखत होही, जो छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला, ओ मन ला जय जोहार है। अउ मैं एक सवाल करहूँ बजट के नाम में, छत्तीसगढ़िया सरकार अउ राज्य के सरकार, हमर राज्य सरकार के अउ केंद्र सरकार, दोनों ला मैं ह एके सवाल पूछना चाहत हूँ कि कभी भी लोन के पारी आथे, त छत्तीसगढ़िया मन ह अउ गरीब आदमी मन ह लोन लेथे, त ओकर मन के 1 से 2 लाख ही लोन पास करात हो, अउ कोई बाहरी आदमी ह लोन लेवत हे, परदेसिया आदमी ह लोन लेवत हे, त ओकर म 50 लाख से 1 करोड़ तक लोन देवत हो, लेकिन ओ मन कर्जा चुकाए नहीं, त वो ओकर दोनों सरकार ह ओकर पाँव परथो अउ ओकर पीछे में रहिथो। अउ आज कोई छत्तीसगढ़िया ह 1 से 2 लाख रुपया लोन लेथे, त उही कंपनी अउ उही सरकार ह ओकर ऊपर एक्शन लेबर चले जाथो, ओकर घर में जाके ओकर मुड़ी धर के निकालथो। त मैं ये पूछना चाहत हूँ कि ये परदेसिया मन ह का तुंहर मन के बाप हरे का, कि तुमन एला अतना कन लोन देथो, 50 लाख, 1 करोड़, 10 करोड़, अउ छत्तीसगढ़िया मन का, छत्तीसगढ़ में कुछु नहीं है एकर मन के। कल के आए दो पिंडी के लोटा मन ला आज तुमन अतना बढ़ावा दे हो अउ छत्तीसगढ़िया मन ला शराब पिला के मारना चाहत हो, मतलब छत्तीसगढ़िया मन आवाज उठाही त ओला दबाना चाहत हो। त मैं ये सवाल पूछना चाहत हूँ कि छत्तीसगढ़ के सरकार मन ला तुमन का करत हो अउ का तुमन ह स्थिति देखत हो, एला अभी छत्तीसगढ़ के जनता मन दिखाही तुमन आने वाले चुनाव में। अउ मैं आपके चैनल के माध्यम से जतका भाई बहिनी मन मोला देखत होही, ओमन ला आह्वान करत हूँ अउ एहा नेवता देवत हूँ मैं हा, छत्तीसगढ़ क्रांति सेना, जोहार छत्तीसगढ़ पार्टी संग जुड़ के चलो अउ आने वाले भविष्य बर, अपन जिंदगी बर कुछ काम करो। जोहार छत्तीसगढ़। जी, बहुत बहुत धन्यवाद भैया। तो संगवारी, ए रहिस हे हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के भाई, अउ अभी जो सोशल मीडिया में जो कि बहुत ज्यादा जो साय सरकार द्वारा जो मनपसंद ऐप, जेमा घर बैठे मदिरा प्रेमी मन ला, शराब प्रेमी मन ला, जो शराब मिलत हे घर बैठे मनपसंद ऐप के माध्यम से, त ओकर जो हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना, वो भैया मन पूरा विरोध करत हे। त संगवारी, अउ ऐसे नवा वीडियो देखे बर सी टाइम सर्विस के यूट्यूब चैनल सब्सक्राइब कर लो। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।